ତୋରଟିଏ ମନେ ପକଉନି ରେ ବାବା। ଏକ ନା ଭାତ କଷା ବାଢି ବସିଛି, ହେଲେ ତୁ ଜମା ଆସୁନା। ତହିଁରା ମୋର ଭାରି ଖଟା ହେଇଯାଉଛି, ନଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି, ହେଲେ ତାକୁ ଖେଇବାକୁ କେହି ଆସୁନାହାନ୍ତି ରେ କନା। ତୁ ଜାଣିଛୁ କନା, ତୁ ଗଲା ଦିନ ଠାରୁ ମୋ ଗାଈ ମାନେ ଆଉ ଗୁହାଳକୁ ଫେରୁନାହାନ୍ତି ରେ। ଗାଁର ଗୌଡ଼ ଟୋକା ମାନେ କନା କନା କହି କେହି ହୁରି ଚାରୁନାହାନ୍ତି ରେ କନା। ଆରେ କନା, ତୋରଟିଏ ତୋ ମା କଥା ତୋର କଣ ମନେ ପଡୁନି? ଆରେ ତୁ କହ, ଆରେ ତୋତେ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି ରେ କାହିଁକି ତାକୁ ଝୁରୁଛୁ? କାହିଁକି ଆଉ ବାହୁନି ବାହୁନି କାନ୍ଦୁଛୁ? ତୁ ଯେତେ କାନ୍ଦି ତୋ ପଣ ତ କାନିକି ଭିଜେଇ ଦେଲେ ବି କାହ୍ନା କଣ ଆଉ ମଥୁରାରୁ ଗୋପପୁରକୁ ଫେରିବ? ସେ ମଥୁରାର ସହରୀ ପରିବେଶରେ ଗୋପ ଗୌଡ଼ର ନନ୍ଦ ଦର୍ଶନ କଥା ଭୁଲି ଯାଇଛି। ସେ ଆଉ କେବେ ବି ଫେରିବନି। ସେମିତି କୁହନି ତମେ। ମୋ କନକୁ ମୁଁ ଠିକ ଜାଣିଛି, ସବୁ କିଛି ଭୁଲି ଯାଇପାରେ, ହେଲେ ତା ମାର ପଣତ କାନିକି ତା କୋଳକୁ ଜମା ଭୁଲି ପାରିବନି। ହ୍ୟାଲୋ, ଭୁଲିନି କେମିତି? ଆଜକୁ 20 ଦିନ ହେଲା ଗୋପପୁରରୁ ମଥୁରାକୁ ଗଲାଣି। ଏ ଯାଇ ନା ଚିଠି କି ଫୋନଟିଏ କଲା। ଆଉ ତୁ କହୁଛୁ ସେ ଆମକୁ ଭୁଲିନି? ମତେ ଲାଗୁଛି କାହ୍ନାଟା ଆମର ଆମକୁ ପୁରା ପୁରି ଭୁଲି ଯାଇଛି। ସେମିତି କାଇଁ ଭାବୁଛ କହିଲ? କାମ ବ୍ୟସ୍ତରେ ମୋ କାହ୍ନାଟା ରହିଯାଇଥିବ, ଫୋନ କରିବାକୁ ଭୁଲି ଯାଇଥିବ। ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି, ଚାଲୁନା ଆମେ ଦି ଜଣ ତ ତାକୁ ଦେଖା କରି ଆସିଲେ କେମିତି ହୁଅନ୍ତା? ତୁ ଆଉ କାହିଁ ସେଠିକୁ ଯିବୁ ଲୋ ମାଉସୀ? ତତେ ମନେ ରଖିଛି ଯେ ଚିହ୍ନି ପାରିବ। ସିଏ ପରା ଏବେ ବଡ ଲୋକିଆ ପୁଅ। ହ୍ୟାଲୋ ଏ ମାଉସୀ, କାଲି ପରା କାହ୍ନାର ଗ୍ରହ ସାଥୀ ପାଇଁ ବିରାଟ ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ଯଜ୍ଞର ଆୟୋଜନ ହେଇଛି। ହେଇରେ ଭଗିଆ, ଆମକୁ ନ ଜଣେଇଲା ନାହିଁ, ହେଲେ ତମ ଦି ଜଣକୁ ଟିକେ କହିପାରିଥାନ୍ତା। ଏ ଭଗିଆ, ଆରେ କଣ କହିଲୁ? କାଲି ମୋ ପୁଅର ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ପାଇଁ ଯଜ୍ଞ ହଉଛି। ଭାରି ଭଲ ହଉଛି, ଭାରି ଭଲ ହଉଛି। ଭଲ ମାଉସୀ, ସିଏ ପୁଣି ଏମିତି ସେମିତି ଯଜ୍ଞ ନୁହେଁ। ଓଡ଼ିଶାର କୋଣ ଅନୁକୋଣରୁ ପଣ୍ଡିତ ମାନେ ଆସୁଛନ୍ତି। 5-10,000 ଲୋକ ପାଇଁ ଭୋଜି ଭାତର ଆୟୋଜନ ଚାଲିଛି। ଆରେ ବାସୁଦେବ ବାବୁଟା ପରଲୋକ, ସିଏ ଆମକୁ ନ ଜଣେଇଲେ ନାହିଁ। କାହ୍ନା ତ ଆମ ନିଜ ପୁଅ, ସିଏ ବି ଟିକେ ଖବର ଦେଲାନି। କେହି ନ ଜାଣନ୍ତୁ, ଆମେ ଟିକେ ଭଲ ମନ୍ଦ ଟିକେ ବୁଝି ଆସିଲେ କହନ୍ତାନି। ଚାଲୁନ ଟିକେ ବୁଲି ଆସିବା, ଆମେ ତାକୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଇକି ପଳେଇ ଆସିବା। ବିନା ନିମନ୍ତ୍ରଣରେ ଆମେ ସେଠିକୁ ଗଲେ, ଯଦି ସେଠି ସେମାନେ ଆମକୁ ଅଣଦେଖା କରନ୍ତି, ତତେ କଣ ଭଲ ଲାଗିବ? ମୋ ମନ କହୁଛି କାହ୍ନାଟା ତମ ଉପରେ ଅଭିମାନ କରିଛି, ସେଥିପାଇଁ ସେ ତମକୁ ସେଠିକି ଡାକିନି। କିନ୍ତୁ ତମ ଦି ଜଣକୁ ସେଠି ଦେଖିଲେ ତା ମନ ନିଶ୍ଚୟ ଖୁସି ହେଇଯିବ। ହଲୋ ମାଉସୀ, ହତାଶ ଠିକ କଥା କହିଛି। ମଉସା, ତମେ ସାଥିରେ ମାଉସୀକୁ ନେଇ ସେଠିକୁ ଯାଅ, ମନେ କରି କାହ୍ନାକୁ ଆମ କଥା କହିବ। ସିଏ ଗଲା ଦିନ ଠାରୁ ଆମେ ଆଉ ବାଗୁଡ଼ି ଖେଳୁନୁ, ନଈକି ମଧ୍ୟ ଗାଧେଇ ଯାଉନୁ। ଆମ ଗାଁ ପାର୍କ ମୁଣ୍ଡକୁ ଗଲା ବେଳକୁ ତା କାନ୍ଦ ମାଡ଼ିବ ବୋଲି ଦୋକାନ ଆଡେ ବି ଯାଉନୁ। ଆରେ ହତାଶ, ଏ ଭଗିଆ, ତମେ ଦିଟା କାନ୍ଦନି ରେ। ତମେ ମାନେ ଏଠି କାନ୍ଦିଲେ ମୋ କାହ୍ନାର ମନକୁ କଷ୍ଟ ହବ।
ए बाबा भजिया हे अरे तुम दी जण जमा कादने मो कानुटा सिना मथुरा को चली जाइए हेले मो मन कहूची सी गोपपुर को निश्चय आसीबो से निश्चय आसीबो हौ केबे आसु ये कितु आसिले आमे ता सहित जमा कथा ता सहित आमे कटी पकेई दबु ए भगिया जानी रे पाखेड़ा गुड़ा मो कण कहूली कि आमे पुओ को टिके देखिया को जिया ना नहीं जे जिया जीवन जस अरे कान्नाटा पर हमको परीक्षा करूची हमें निश्चय जीवा आमे निश्चय जीवा देखिबा एरुंडी बंधर गोड़ काढ़िले बुढ़ा बुढ़ी दी जनकर गोड़ भांगी छोटा कर दे सब तो पोपाई बुढ़ा बुढ़ी कर प्रेमटा उछुली पड़ुची अरे सिया तो गोला बसे पड़ी न पचलानी देखो एटी मां बाबा का प्रेम उछुलुची तमे भूली जाउछो काना भी सानु परे हमर गोटे पुओ थिलो ये तो आउ नाही आउ तसे कोइली बस्ता बंतिला समय हेलो फूर की उड़ी चली गला से कान्हार नाटा पाटिरु बाहर कर ए घरे कान्हा कान्हा हब तो सीधा डेणा धरी पौधा को काढ़ी देवी अरे कौन कहलु सनु तू हमको डेना धर के बाहर कर देबू बारे पुओ बा तो आज जन्म करे मो निज को धन्य मन करूची रे अरे तू पूरा बड़ा है गलो मुंड को हाथ पाई गला तोर रोजगार कलो बाप माँ दीटा को एमती बोली दबु ता कौन दबु रे तू कौन दबु तू अरे जस ये कथा कहा को कहउछ अरे गोटे माइपी बोलकर पुओ को जे दिन राती ता माइप कथारे उठ बस होची देखो सुनो ए बुढ़ा रो बहबू देखो मई पवलिया कहूचे जो ए बुढ़ा बुढ़ी दीटा उन्हें वृद्धाश्रम रे छाड़ी दे आस ए बुढ़ा बुढ़ी दीटा का बहुत टेंशन दो तमे ठीक कहिछ ए दीटा को जेते ऐशारा में रखिबो एमाने सेति के मुंडर चढ़िबे मानक पई सेई बुद्धाश्रम है ठीक देखुछ जस तुम पुओ कौन कही जाउची हमको नहीं बुद्धाश्रम रे छाड़ी दबो बारे मोरो गुड़ मतिया पुओ बा अरे बापा माँ पिला जन्म करी थांती बुझा सबरे ताकर सारा बापाई हेले सेमाने जानी नथांती गोटे पुओ बाई सैला पोरे पुत्र रु कुपुत्र हे जाती अरे सेमाने जदि एई कथा जानी थांते ना तारे केबे पिला जन्म करिया को पसंद करि नथांते रे अरे सेमाने बाच्चा होबको बेसी भलो पाई थांते सनु बेल नथारु सुधुरी न गले एबे भी ए घर मो नार अछि मु तते बाध्य होई तेज पुत्र करबी बेकर तोतिया देई ए घर बाहर कर देबे अरे बुढ़ा रो सास को देखो मानी बाबू पड़िबो तुमको सानू जगह से बहुत खाती अरे तुमको चोत्तारे पिटी मो सामने रे मो स्वामी की जोत्ता रे पिटीबो पिटी देखी आलो पीट मु जदि तो फूल कलिजा टाणी न आनिची ताले मो ना चोस्ता गौरी नुए आनो
कहबार सीमा टपुच टाण टाणटा फुल कली जा अरे बा बारे माइपो बोलिया पुओ कथार अच्छी माइचिया गोखे साऊ माइपो हाथरू कौड़ी खाऊ अरे से मायाबिनी कथारे तू आज एते अमणिष पालटी गलु जे तो जन्म कला मा ऊपर को हाथ उठेबा को पछौनु सुनो सुनो ए बुढ़ा बुढ़ी दीटा उत्तम माध्यम दरकार जेते शीघ्र पहुंचाई दिना मारिया घर बाहर कर दियो ए तू तुमको सावधान कर दउची तांको दिए हाथ देले किछि भलो हबनी कहि दउची कौन करिबू कौन करिबू थरे मु जशोदा ऊपर हाथ देले मु तो हाथ दिटा को मोड़ी भांगी देबी मोर तंटिया दे बाहर कर देबी खाइबा पीबा को देबी तमे मो तंटिया मारिबो खाली बड़ी नुहे जाओ रोसे घरे काठ पड़िया अछि आनी के बुढ़ा बुढ़ा मुंडो फटाई दियो चलो चो गोरु गाई बेला पिटिबो मारू अरे पुओ जन्म करी परा पूत नरकर उद्धार पकाई अरे पुओ को एडुटेडु एडा बड़ कली आज पुओर मुंड को हाथ पाई गला तो सीए मारिबनी तो आउ किए मारिबो तू कहीं केमिति कालुचु परा हम पाई सुख सरी गला अधा बाटरे बेले बेले आसे एमिति समय सकाळ बाट अंधार दिसे सपनकु देखुथिला आखि सेई सपनक माटिरे दिसे स्नेह प्रेम साजेलु मनरे मारे मानत स्नेह प्रेम आदलु मनरे मारे मानत तथापि हसी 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 कहूची मते सुख दिगला अधा बाटरे सुख दिगला अधा बाटरे सुख दिगला अधा बाटरे